अमा यम अरबईनन यथ मज गोडनिच जियारत गई इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम सन्ज तवस्सुत जाबिर इब्न अब्दुल्लाह अंसारी रज़वानुल्लाह ताला अलैह सहाबी रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि बड़ो सहाबो मज पैगंबर सन्दियो गोडन्युक ज़ाइर युस कब्र इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलामस आव सह यहै जाबिर इब्न अब्दुल्लाह अंसारी तो यम उलमा लेखान गोडनिकसै अरबईनस यानी गोडनिकुई tzatjihim युस इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलामस ओस जाबिर हसा वोत तथ tzatjihmis करबला तो जियारत करन इमाम हुसैन यह बनो अख सुन्नत अख दोयम तायीद करान इमाम हसन अस्करी अलैहिस्सलातु वस्सलाम सुन रवायत अख बाजी वनान यह रवायत मुरसल बाजी अलबत्ता यह रवायत मनसूब जनाब इमाम हसन अस्करी कि मोमिन सन्ज अलामत हसा पाँच तिमो पाँचों अलामतों मज अख अलामत जियारत इमाम हुसैन रोज़ अरबईन यानी 40 सफ़र हाला अत मज पत उलमान मज इख्तलाफ यह कि आया 19 ओसा 40 कि 20 चूँकि तुम सारे पता इस कमरी रेत या 29 या 30 वही 29 हिसाब या 30 अलबत्ता मशहूर अहले तशय्युन मज 20 सफ़र हसा अरबईन सैयदो शुहदा ब्या रवायत कि जाबिर इब्न अब्दुल्लाह अंसारी रज़वानुल्लाह ताला अलैह यम साथ जियारत करान तमिस गसान मुलाकात इमाम ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलातु वस्सलाम गो यह यथ मज बड़ कम कि मोमिन करन जियारत अरबईन वह यमिस खुदाय तौफीक दिए सह कर करबलाहस मज जियारत इमाम हुसैनस हरमस मज यमिस न खुदाय तौफीक दी तौर गसन या हेकि न तौर गसित सह कर जियारत अरबईन घर अमि जियारत अरबईन वक्त सुबहन यानी पगह रोज़ अरबईन गाश फलन पे ता नमाज ज़ोहरस तान बेहतरीन इंसान हेक दोहस मज कुन त सात यह कर तो बेहतरीन जियारत वारिया लकट जियारत मगर बेहतरीन जियारत तो यस रिवायत में तह ब्रोट कन अर्ज कर यह रिवायत आज इमाम जियारत पे कब्र इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम कुरान इस बिट्स सुशुक्तुई ये जियारत कर खुदावंद मुताला जियारत इमाम हुसैन अलैहिस्सलाम इतकन अर्ज करम अलामत मोमिन ति अलामत तशय्यु ति यह दोयम कि करान यमन पे मजालिस या मरसी यथ मज तजदीद अहद ति करान तो यादावरी करान तमि वाक़ आज ब्रो 40 दो गोमुत चूँकि दोयम चीज यथ मज रवायतन मज सह तबलीग आशूरा जनाब ज़ैनब कुबरा सलामुल्लाह अलैहा सिंद यानी इस रिवायत कि जनाब ज़ैनब हसा आय तौर सह तत पत इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम सुन आशूरा तत फिरान लिजा यम त मुहिब्बीन अहले बैत तिमन दशवे चीज पेवान अंजाम दिन जियारत जियारत बे करान अजादारी सैयदो शुहदा हाला ओत्र पे कैचन मजलिसन मज अख मौजू अख कि दीनदारी दीनदारन हिंस दर ज़माने इमाम हुसैन अलैहिस्सलाम सो दीनदारी किस तो युस दीन तिमन ओस सु क्युथ ओस दोन त्रेन मजलिसन मज कोर यह अर्ज कि इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम हसा पान फरमावान म्याने वक्तक लुख यम तिहंज दीनदारी किस तो सह वनान येल तुम वुचो यी दीनदारी लुकन मज जन कोफ गोमुत नई सर जिंद तो कोफिक लुक आमत वापस दुनियास मज तो अगर न हेस करो
बेयु इमाम हुसैनस शहादत पन पेश कर। तो यह मिंबर पे सो बह वन बिदून कह तारुफ वारिया सिफत अस मज त लबन वलो शीच। अगर बह फकत तमिक टाइटल वन तम यह कि खुद कलाम सैयदो शुहदा दीन दीन युथ लुकन मज कि सुन्नत रसूल मारन आमुज बिदअत लुकन मज गमत जिंद यमो बिदअतन कुन रोय कोरमुत हकस कुन यमन व रगबत रूजमुज कह दीन पन्ने खतर इस्तेमाल करान। यह कलामन मज मजलिस ओत्र पे गई तिमन मज कर अमिच वजाहत कि कित कमन चीजन मन सैयद शुहदा अलैहिस्सलातु वस्सलाम यम चीज फरमावान कि हक दिफा हक हकस दिफा करुन हक पनुन मेयार बनाउन इन सा वन रईज मुसलमानन मज कह बल्कि बातिलस कुन गिराइश कर्मज। अगर तुम अमुक जरूरत आसि तुम पर्जो सो किताब यथ मज खुतबह लिखित इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम तथ मज यम सराहतन यम सारी चीज लिखित। तो दुनिया हसा गोमुत वारिया व खराबी कुन यम ति बुराई तिम व आश्कार गसान यम ति खूबी तिम वार वार ये गब गसान। तिथे कन यथ कन अख त्रेश चन वोल गिलास मज त्रेश चवान या प्यालस मज त्रेश चवान ये त्रेश चेत तथ थोड़ा सा नमी रोजान आब तथ सोरे मकलान पे कह कतर रोजान ठीक है तो वुचमुत यम सा त्रेश इंसान चवान आब मकलो तथ रोजान कह कतर ती हसा खूबी रूजम दुनिया मज बाकी गोमुत सोरे खराब। हकस पे अमल कर कहें बातिल नश रुकावन कहें। अगर हसा यम लुख वुछान कि हुदूद इलाही बरकरार कर हद हुदूद इलाही फुटरावन मगर यमन नसा ग्रेन गसान कहें कशर पे सो बत यमन ग्रेन गसान बल्कि यम बस अत कि सानि नमाज सन अजादारी सोन हज सन पनुन दीन बनोमुत यह गस कायम दायम रोजुन। यमन पानस पता कि यथ इलाकस मज रोजान यथ इलाकस मज इमाम बार यथ इलाकस मज मस्जिद तिम मस्जिद त आबाद तो तिम इमाम बार तो आबाद। अमि नश नतीज यह अखज करान कि दीन महफूज। दरहाल कि यमन नसा और योर नजर कहें कि यमन तिम नफर व हाकिम बने तिमन नफरन पत यम पकान यमो शैतान सज इताअत पानस पे लाजिम कर्मुज तो खुदाय सज इताअत त्रमुज यम हसा दीनदार चूंकि यम नमाज परान नेबर किन क्या गस अत सयमन कह गर्जो मकसद कि यथ मे नेबरिम स्पीकर चलान हाँ चलान यह थो बंद नेबरिम थो बंद ये काफी हर बोन बोजान ना मे वोन और मे वोन ये यह नेबरिम स्पीकर चलान हाँ सह बंद मे वो मे क्या अंग्रेज वोन कशर पे वोन ना नेबरिम थो बिचार और लोग योर खस ब्या यम बिचार गरन मज तिमन तूफान वत गो क्या सोच लायक ना वह 4 किलोमीटर दूर ये पो तुम बड़ सलमान तुम आज दोहस जर किन बत वत खोमुत कह कि सह खो लुको अमे हिसाब तुम सलवात पो मे बासो तुम 35 दह तुम पत कुन दरमित रोज आज 36 दह बड़ पहन पो मर्द सलवात जनान मन जनान Salli
बहरहाल मे गो प्रोन मुझ दी अर्ज करान कि सईद शुहदा अलैहिस्सलाम अला इमाम इत कन समझावान यह सानि खतर वारिया आसान समझुन बनिस्बत कि इत कन बाकी समझावान बाकी समझावान तिम वारिया सख्त बनावान अगर अस मासूमन हुंद अलैहिस्सलाम हुंद कलाम परो तिम वारिया आसान पट अस समझावान दलील क्या चूंकि तुह आसान सवाल करान वारियान सवाल करान बिलाखिर करबला क्या गो पे तिमन जवाब दिवान करबला गो दीन बचाने खतर पे तिम सवाल करान आया तम दो ना दीन या तम दो कुस खतर उस दीनस दरहाल कि ज़ाहिरन सोरे सही सलिम तिमन युस जवाब सह अथ कलामे सैयदो शुहदास कि दीन नसा फ़कत यह कि मुसलमान नाव मुसलमान मुसलमान गरस मज आमत किताब गर ये कुरान वनान बल्कि कुरान पारान नमाज पारान अजादारी करान युस मुस्तती गमिस खुदायस इस्तिताअत दी तो सह हजस ग खुम्स ज़कात दिवान यम हसा तिम चीज दीनिक यम ज़ाहिरी मगर यमन हसा पता फलसफ यम क्या कर यह दीनदार दीन पलित बन गल सह चीज नेरान कहें बेकौल सईद शुहदा यह इस्लाम इस्लाम कह यानी इस मस्जिदन मज रोज इमाम बारन मज रोज कुठन मज रोज किताबन मज रोज असस पे रोज यम कलाम सारी सैयदो शुहदा व दीन लइकुन अला अलसिनतिहिम अन्नास अबीदुद दुनिया यम दीनदार बनेमत बंद कमिक गुलाम कमिक दुनिहिक यमन गुलाम बनन खुदाय सुन यम बने दुनिहिक गुलाम पत दीन क्या दीन पालान इमाम हुसैन फरमा यह जे पे बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल अंदर वोथमुत ये यस हालत गसान अमिक नतज पत ब्रोट कुन नेरान बिलाखरे दीन आव कुन मकसद खतर दीन दीन खतर कह कि मसलन दीनदार नमाज परान कलिम परान दीनी मरसिम अंजाम दिवान तो यह अमि खतर कि यह दीन खतर चूंकि अस दीन पालुन लिजा दीनदारी करान उलमा फरमान यह सही दीन वसील मकसद खूब इथे कन इमाम हुसैन फरमान इस म्यान वक्त दीन सह नमाज बराए नमाज हज बराए हज इत ग हजस हजिस पुरान क्या कोर दपान बह हजस तो अल्हम्दुलिल्लाह हज वोथ नख पत ये सह योर गो युथ सह ये सह तोर गो तिथु आवा वापस किन बदलो सह पत ननान रेत खंड दो रेत तरान फिक्र क्या दलील गई आया हज कोरा अम हज करने खतर कि हज कोर अम बदल कह चीज करने खतर यम सात वार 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 यह अके साथ गसान क्या वार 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 यम दीनी काम आदत बनान यह मे ये वोनमुत वारिया लटि मसलन बाजियन आदत अव्वल वक्त नमाज परनस अगर तिमन अव्वल वक्त तरक गि या मसलन कह पे तमो हेक न अव्वल वक्त पढ़ तिमन दोयमिस वक्तस थर थर अस गो अव्वल वक्त कजा ये तुम कह वो दपि मसलन बह वनो तुम बह आज गो मे बोड़ खता तुम पुरसो मे क्या मे गई आज पिशन अव्वल वक्त हेक न मे पढ़ पत पुरसन मे ऐ कस बज पोर मसलन अगर दून अक आज पिशन मे पोर 5 मिनट कम अक मगर मे करार कहें तुहद नजर मज क्युत दीनदार छुस तुम गंडियो मे कमीज दछ 5 मिनटन और योर नमाज पे यूता परेशान गो यह असल चीज यानी यह मगर बुस नफर यूता एहतमाम करान आया बह नमाज खतर करान कि मे नमाज नश क्या रटुन इमाम हुसैन वनान ये सा यम चीज गसान यह वार वार सकाफत बनान कल्चर बनान तमिक नतीज नेरान 5 वहर 10 वहर मसलन इमाम हुसैन अलैहिस्सलाम यथ समाजस मज तथ मज नम इनहराफ गमत मगर तिमन 50 वरी गछान कूत काल 50 वरी रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गई वफात करमतिस 50 वरी येले इमाम हुसैन शहीद आव कर तो यह
वारियाह मुश्किल नजदीक बे नामुमकिन कि अकिस नमाज गुजारस वनो सन मरित का सह मान अकिस दीनदारस वनो कर यम सिंदिस गरस लूट तो सह मान यह हेको वनी कर ठीक है तुम ये सारी खुदा थो तुम आजादी कबूल इबादत कबूल तह जन वनो बह ये थोद वो ये तुम हमसा अमिस करो लूट करूस करूस जहन जहन करूस अगर तुम तरबियत यह कर वन जरूरत तुम करो पाने बे करो दीन किस नावस पे यह समाज आसान बनावन इमाम हुसैन अलैहिस्सलाम यस कथ करान तिम फरमान मे ब्रोट कन समाजा 50 वरियन मज आमुत तरबियत कर कि थर बुत कहें नमाज ते पान हजस ते गसान ज़ाहिरन दीन ते माना मगर दीन छन पता कहें दीनी रस्मन दीनी इबादतन हुंद फायदे कहीं अला तरौना अन्नल हक ला युअमलु बे तुम ना वुचान वाज़ह वाज़ह तुम ना वुचान कि हकस पे अमल कर कहीं यह फ़कत इमाम हुसैन वुचान ना इमाम हुसैन वे बहुत वुचान हकस पे अमल गसान अमिस पथन और जनाब यह तुम पन परसेप्शन पन नजरिया नत सो कत कह बल्कि हकस पे अमल करान मगर इमाम हुसैन ना बहुत दपान तुम वुचान तुम वुचान यानी तुम पता यह तूता वाज़ह वनकस हकस पे अमल गसान कह व अन्नल बातिल ला यतनाहा अन या ला यतनाहा अन बातिल निश कह रुकावान यह वाज़ह यह बिल्कुल वाज़ह तुम दीनदार तिथ्सै कालस तुहद दीन दीनी कथ दीनी रस्म रसूमात तिथ्सै कालस यूतिस कालस दीन तुह पन्निस नफास मज छु यम सात तुह इम्तिहान यो है यम सात तुह कह बलाई यो त्रावन कह इम्तिहान यो है कल्लत दयानून दीनदार तम सात कम गसान यह मुमकिन मसलन अस कोर दीन शुरू ला इलाहा इल्लल्लाह पे वनकस अत पे वतमित नमाज शब ते परान नफिल ते परान वाजिबात अंजाम दिवान मुस्तहबातन पे नजर थी कि मुस्तहबात ते अंजाम दिन तिमन चीजन हिंद सायो तलाश करान कि गस मरतबन यानी अज लिहाज इबादत थोद वथन तथ पे कोशिश करान सारी इमाम हुसैन फरमान ना यह बिल्कुल तिथ्सै कालस यीस काल दीन तुहदिस फायदस मज यम सात तुह इम्तिहान यो है कल्लत दयानू तम सात गसन दीनदार कम बेदीन कह दीनदार गसन कम तम सात दीनदार ब्रोट कन कहें मसलन दोन नफरन गई लड़ाई हकस पे ब्याक बातिलस पे कचा गसान हकस सत्या गसन दीनदार कत्या गसन तुम ये सारी दीनदार खुदा थो यह दीन महफूज तुम दीनदार अगर ये लड़ाई गई हकस पे बातिलस पे सारी कोकुन गसान दीन कत लोग दीन आव ना अमे खतर दीन यानी वत दीन यानी वत इंसान मुसलमान स्तन ईसाई स्तन यहूद स्तन कुन त दीनस पे स्तन या मत स्तन तमो इंसान दीन कहन यह क्या काम करान कि बिहित आसान मसलन तमो ये नफर या मसलन गर चोर इन कह दीन यम गसन ना खास पे काम करने यम परन ना यम गसन ना नौकरी करने यम करन ना कारोबार यम करन ना खानदर यमन आसन ना शुर यह चीज कर अगर समाजस मन समाजस सक ना वथुन बिहुन वह दीनदार सह क्या सह कर फर्क क्या दीनदारस तो अमिस बेदीनस दीन आव असली यमन कामन डायरेक्शन दिन खतर यह इंसान करान सह दीनदार पत बदल चीज करान दीनदारस दीन हावान यम काम ये कर गे डबल फायदे दिन गी चोन दुनिया तन आबाद यम खतर च करान बे गे हु दुनिया इन वोल सह कर आबाद यह काम कर यह दिवान डायरेक्शन यह वत दिवान अमिस दपान पक यथ वत पे यह काम कर चे मिली फायदे दुनिया मज
ٲkhرتس منٛز وۄنۍ چھُ دیٖندار اکھ دیٖنی کٲم کران ظٲہِرن رسم و رسوٗمات انجام دِوان نہ چھُ دُنیا آباد ٲخرتٕچ چھنہٕ کتھٕے وۄنۍ کُس دیٖندار چھُ ہُمِس تہٕ أمِس کیاہ فرق چھِ اِمام حُسین چھُ تی فرماوان دیٖن ییٚتنس آسان وۄنۍ تۄہہِ پریکٹِس کٔرٕو دیٖنٕچ 10 ؤرین پانو دیٖن وۄنۍ آو اکہِ لٹہِ اکھ تیُتھ مرحلہ ییٚتنس چھُو تۄہہِ وۄنۍ دیٖن ہاوُن یا یۄس تۄہہِ دیٖنن اکھ ڈایریکشن دِژوٕ جہد دِژوٕ ییٚتنس گژھِ سۄ فِکرِ ترٕنۍ 2 نفرن گٔے لڑٲے اکھ چھُ حقس پٮ۪ٹھ اکھ چھُ بٲطلس پٮ۪ٹھ دیٖن کیاہ چھُو تۄہہِ ونان حق وٲلِس سۭتۍ روٗزِو ییٚمہِ ساتہٕ تُہۍ حق وٲلِس سۭتۍ روٗزِو امہِ پتہٕ پٔرۍتو تُہۍ نٮ۪مازٕ امہِ پتہٕ پٔرۍتو تُہۍ نما امہِ پتہٕ پٔرۍتو تُہۍ قرآن یہِ کتھا چھِ اکوے جاے آیو تۄہہِ ییٚتنس تۄہہِ اکھ کہوٹ ترٲوہو ییٚتنس تۄہہِ اکھ امتحان ہیوٚتہو کہِ أسۍ وٕچھو تُہنٛزٕ نٮ۪مازٕ تُہنٛد روزٕ تُہنٛد قرآن تُہنٛد حج تُہنٛزٕ زیارتہٕ یِم چھا کُنہِ جایہِ ذہنس منٛز آمژٕ کِنہٕ نہ اکھ وۄنۍ دپہِ مےٚ نسا چھُنہٕ مےٚ توٚر نہٕ فِکرِ حق کٔمِس کُن چھُ تہٕ بٲطِل حالانکہِ تٔمِس پٮ۪ٹھ تہِ چھُ سوال مگر کانٛہہ وۄنۍ کھوٚپ سُہ تراوُن یَلہٕ مگر اکثرن کیاہ چھُ زٔمیٖن لڑٲے گٔے یا چھُ أکۍ کھیوٚمُت أکِس چھُنہٕ کھیوٚمُت أکۍ چھُ روٚٹمُت أکۍ سُنٛد چھُنہٕ روٚٹمُت ییٚمۍ روٚٹمُت چھُ یا چھُ تٔمِس سُہ پنُن حصہٕ یا چھُس نہٕ کِہینۍ یا چھُس پنُن یا چھُ ہُمۍ سُنٛد حق کھٮ۪وان یِم لُکھ وٕچھان تِمن چھِ پتہ یہِ چھُنہٕ أمۍ سُنٛد أمۍ روٚٹ ساتھ کٔمِس چھُکھ دیُن یُس بِچارٕ مظلوٗم گوٚو أسۍ چھِ عزادار عزادٲری چھِ أسۍ کران سیدو شودا سیدو شودا چھِ ونان فرماوان کہِ ظُلم نہ کٔرِو ظُلم قبوٗل دۄشوے چیٖز نہ چھُو تۄہہِ ظُلم کرُن نہ چھُو کرُن ظُلم قبوٗل یعنی تُہنٛدِ دٔسۍ گوٚژھ نہٕ کٲنٛسہِ ظُلم گژھُن اکھ اگر تۄہہِ ظُلم وٕچھِو گژھان تۄہہِ چھُنہٕ سُہ قبوٗل کرُن کوٗشِش چھو کران حقٕچ علم گژھِ تھوٚد روزٕنۍ وۄنۍ کُنہِ جایہِ گوٚوٕے اتنس کیاہ کرو اِمام حُسین چھُ فرمان یہِ چھُنہٕ دیٖن کینٛہہ کربلا گوٚو نہٕ 61 ہجری منٛز کینٛہہ یُس أسۍ ونان چھِ کربلا ہسا گوٚو 61 ہجری 10 محرم نہ کربلاہس لٔگۍ 50 ؤری تیٲری کرنس 10 محرم گوٚو سُہ بٔرسٹ اکھ چیٖز ییٚمِچ تربیت گٔمٕژ ٲس تتھ درٛاو نٔتیٖجہٕ اکھ جھلک وٕچھِ کم کینٛژھا کوفس منٛز ییٚمہِ ساتہٕ امیٖر المومنیٖن علیہ الصلوۃ والسلام شہیٖد آو کرنہٕ درٛاے نہ تتے پٮ۪ٹھ نٔنۍ دوٚیِم وٕچھُکھ اِمامِ حسنِ مُجتبیٰ ییٚمہِ ساتہٕ تٔمۍ سٕنٛدِس جنازس تیٖر آیہِ لاینہٕ حتیٰ کہِ اِمام حُسینن فرمو یا یِم اصحاب ٲسۍ تِمو فرمو کہِ یہِ تہِ چھُ کِتاب اکھ چھُ یہِ کہِ دفن چھُ کرُن بٕڈببس لرِ بیاکھ چھُ یہِ کہِ نہ طواف چھُ کرُن بٕڈبب سٕنٛزِ قبرِ طواف چھُ کرُن نہ دِتُکھ طوافٕے کرنہٕ نہ دِتُکھ دفنٕے کرنہٕ ممٲنیتٕے یٲژ کٔرٕکھ نہٕ بٔلکہِ تیٖر لٲیِکھ جنازس یہِ چھُ وارٕ وارٕ نیران نوٚن وارٕ اِمام حُسین علیہ الصلوۃ والسلام نہِ وِزِ درٛاو یہِ بٔڑِس تعدادس منٛز نوٚن کہِ اِمام حُسینس چھُ شہیٖد کران مُسلمان چھِ دیٖندٲری سۭتۍ مشغوٗل حقس چھِ سر ژٹان یِم حق نواز چھِ تِم چھِ پننِس وعظو نصیحتو مراسِمِ دیٖنین منٛز مشغوٗل زن تہِ نہٕ کِہینۍ گوٚو تِمن اوس یِہوے امتحان ہو یُس یہِ دیٖن چھُ یتھ احیا کران چھُ سیدو شہدا یہِ چھُ اکھ انقلٲبی دیٖن کیاہ چھُ انقلٲبی دیٖن یہِ چھُ ونان راتھ تہِ کوٚرُم یہِ تفصیٖلن عرض حلال حرام کرُن یہِ تہِ چھُ غلط حرام حلال کرُن یہِ تہِ چھُ غلط ظُلم کرُن چھُ غلط ظُلم قبوٗل کرُن چھُ غلط یعنی اتھ مکتبس منٛز چھِ مُجٲہدن پرورش گژھان یِم آگاہ چھِ یِم باعزت زندگی یژھان چھِ یِم اگر فرمانہِ سید الشہدا کہِ ییٚلہِ ہسا تیُتھ بنہِ سماج کہِ حقس پٮ۪ٹھ آسہِ نہٕ عمل گژھان کِہینۍ بٲطِل کامہِ آسن گژھان تِمن نِش آسہِ نہٕ رُکاوان تہِ میٲنی وۄنۍ کتہِ چھِ أڑۍ ونان مے کیازِ چھِ أڑۍ ونان میونٕے کیازِ گژھِ اثر أڑۍ ونان بہٕ اگر ونہٕ امہِ سۭتۍ کیاہ گژھِ بٲطِل تہِ آسان نہٕ رُکاوان کینٛہہ پانہٕ آسان نہٕ حقس پٮ۪ٹھ عمل کران کینٛہہ اِمام حُسین چھُ فرماوان مےٚ چھنہٕ یہِ زندگی پسنٛد کینٛہہ بٔلکہِ لفظ چھُ فرماوان مےٚ چھنہٕ زندگی ظٲلمن سۭتۍ پسنٛد ظٲلم کم چھُ
ظٲلِم چھُنہٕ یزیٖد اَتنَس ظٲلِم چھِ تِم یِم اَتھ سماجَس منٛز روزان نہ چھِ حقَس پٮ۪ٹھ عمل کران نہ چھِ بٲطِلَس نِش رُکان اِمام حُسین مےٚ چھِنہٕ اَتھ منٛز زندگی کَرٕنۍ کِہیٖنۍ دیٖنِ سید الشہدا چھُ اِنقلٲبی دیٖن اصلٲحی دیٖن اُریٖدُ ان آمُر بالمعروف و انہا عن المنکر یہِ چھُ حرکتہِ منٛز یہِ قرآن فرماوان چھُ وَلَتَکُن مِنکُم اُمَّتُن یدعوٗنَ اِلی الخیر یأمرون بالمعروف و ینہون عن المنکر ییٚلہِ دیٖنس آفت لگہِ ییٚلہِ دیٖنس بٮ۪مٲرۍ لگہِ ظٲہِرن چھُ یہِ دیٖن روزان ٹھیٖک بٲطِنن چھُ یہِ ختم گژھان دیٖندار چھِنہٕ سۄ کٲم کران یۄس دیٖندارس پزِ ہا کرٕنۍ تمہِ ساتہٕ گژھِ اتھ دیٖنس فاتح پرُن تہٕ دیٖن کتنس میلیو تۄہہِ تہٕ دیٖنٕچ اصلی تربیت کتنس میلیو تۄہہِ مکتبے سید الشہدا یہِ چھِ بہتریٖن جاے ییٚتنس تۄہہِ فِکرِ تریو اکھ مصلحت پسندانہٕ دیٖن کُس گوٚو تہٕ اکھ انقلٲبی دیٖن کُس گوٚو یِم پران آسن یِم نہ یِم ہیوٗمینٹیٖز ڈپارٹمنٹٕکۍ یِم آسان سوشل ساینس یِم پران آسان تِمن آسہِ پتہ انقلاب کیازِ چھُ وۄتھان کُنہِ قومس منٛز انقلاب کیازِ چھُ یِوان تہٕ انقلاب ییٚلہِ کُنہِ قومس منٛز کامیاب گژھان چھُ انقلاب چھُ تیٚلہِ کامیاب ییٚلہِ نہٕ انقلابس پتہٕ بیاکھ انقلاب وتھِ کینٛہہ أسۍ چھِ یتھ علاقس منٛز ییٚتہِ چھُ اکھ سسٹم چلان مثلاً اتھ سسٹمس چھِ بٮ۪مٲرۍ لٔجمٕژ چھُ فٲصِد گوٚمُت یا چھُ اتھ اصلاح کرُن یہِ چھُ شیرُن اگر شیرنس لایق آسہِ یا چھُ کرُن ختم بُنیادٕے چھس کرٕنۍ ختم بناوُن چھُ نوٚو سسٹم ییٚلہِ أسۍ نوٚو سسٹم بنوو سُہ بنوو أسۍ امہِ خٲطرٕ چوٗنٛکہِ پرون اوس خراب گوٚمُت یہِ ہیوٚک نہٕ اَسہِ شیٖرِتھ کِہینۍ وۄنۍ اگر یہِ نوٚو أسۍ گٔے کامیاب اگر اَسہِ یہِ نوٚو نظام ہیوٚک قٲیِم کٔرِتھ أسۍ گٔے کامیاب مگر یہِ کامیٲبی چھِ تِتسٕے کالس ییٖتِس کالس نہٕ بیاکھ انقلاب اورٕ وتھِ یا بیاکھ کانٛہہ شُرشا وتھِ تِمنٕے اصوٗلن پٮ۪ٹھ یِمن اصوٗلن پٮ۪ٹھ یہِ انقلاب آمُت چھُ اَسہِ ہسا اوس یہِ ٹھیٖک کرُن یہِ ٹھیٖک کرُن یہِ ٹھیٖک کرُن بیٚیہِ نفر دہ سمان تِم کرن اتھ انقلابس خلاف بیاکھ اکھ شوٗرش تِمن دپو کیازِ دپان یِم اصوٗل یِمو یژھِ بدلاوٕنۍ تِم نسا ہیٚکہِ نہٕ یِمو بدلٲیِتھ کِہینۍ خوب یہِ چھُ امہِ انقلابُک آسان اما ییٚلہِ انقلابٕکۍ اصوٗل أتی روزان ضروٗرت چھنہٕ پتہٕ پیٚوان کِہینۍ انقلاب اوٚن رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم دیٖنِ اسلام أنِتھ اوٚن تِمو انقلاب امام حُسینس پیٚو یہِ انقلاب شیرُن أسۍ چھِ ونان انقلابِ عاشوٗرا سوال چھُ گژھان خرٲبی کیاہ ٲس گٔمٕژ امام حُسینس پیٚو شیرُن اگر سادٕ تریٖن الفاظن منٛز ونو ظٲہِرِ دیٖن اوس تِتھٕے کٔنۍ مگر مقصدِ دیٖن اوس ختم گوٚمُت دیٖندار ٲسۍ واریاہ تمہِ نسبت یِم رسول خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم سٕنٛدِس زمانس منٛز ٲسۍ مگر تِم ٲسۍ نہٕ تِم دیٖندار یِم دیٖنہٕ خٲطرٕ پنُن مال تہٕ جان قۄربان کران بلکہِ یِم ٲسۍ وۄنۍ اُلٹہٕ کران یِم ٲسۍ دیٖنس پننہِ خٲطرٕ استعمال کران امام حُسین علیہ السلامن کوٚر عاشوٗرا برپا امام حُسینن کوٚر انقلاب أمۍ دیُت لُکن نَیہِ سرٕ سُہ ذہنیت کہِ نہ یہِ دیٖن یُس حکوٗمت وٕنکیٚس پھٲلاوان چھِ یُس یزیٖد پھٲلاوان چھُ یُس بنی اُمیہ پھٲلاوان چھُ یہِ چھُنہٕ سُہ دیٖن یُس محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وآلہ وسلم شکل چھےٚ سۄے نٮ۪ماز پرٕنۍ روزٕ تھاونہِ حجس گژھُن مگر أنٛدرٕ یُس روح چھُ سُہ چھُ آمُت کڑنہٕ وۄنۍ چھُنہٕ تۄہہِ میانیو وازو سۭتۍ فِکرِ یہِ تران کینٛہہ بہٕ چھُسو تۄہہِ ونان قال رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم من رآ سلطانن جائرن یہِ تہِ چھُنہٕ تۄہہِ تران فِکرِ کِہینۍ بہٕ چھُسو تۄہہِ ونان حقس پٮ۪ٹھ چھنہٕ عمل گژھان یہِ تہِ چھُنہٕ تۄہہِ تران فِکرِ کینٛہہ بہٕ چھُسو تۄہہِ دپان وٕنکیٚس یۄس ماحول بنیومُت یہِ چھُ ذلتُک ماحول أکِس مومِنس پزِ نہٕ اتھ ذلتس منٛز روزُن یہِ تہِ چھُنہٕ تۄہہِ تران فِکرِ کِہینۍ لِذا کرٕ بہٕ اکھ کٲم اکھ بہٕ کرٕ کوٗشش یہِ نظام بدلاونُک زٕ صوٗرتہٕ چھِ مےٚ نِش یا گژھٕ بہٕ کامیاب بہٕ کرن یزیٖد ختم بہٕ بناوٕ سُے نظام یُس میٲنۍ بٔڑۍ بابن تہٕ بابن بنومُت بہٕ ہسا چھُس یژھان سیٖرت زِنٛدٕ کرٕنۍ پیغمبر سٕنٛز تہٕ بیٚیہِ امیٖر المومنیٖن یا کرٕ بہٕ تہِ اگر نہٕ تہِ گوٚو تیٚلہِ کرٕ بہٕ شہادت میانہِ شہادت سۭتۍ کیاہ گژھِ یہِ اصوٗل
तो सु दीन तो सु वर्जन दीनुक युस पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो सु रोज ता कयामत जिंद सु गस इंश्योर्ड तथ गस पत वक्तन फवक्तन पावनो तह याद असल इस्लाम क्या गो क्या अगर न योर अत कह एतराज कर अत पक सुई इस्लाम युस यजीद फैलावान कत्ल तु जायज शराब तु जायज गुनाह यस तु यू सह जायज नमाज पर्न तह सही हिशी कथा हाला तुम वो इमाम हुसैन यीज कुर्बानी दी तम पे वत मुसलमान तो तुम मुसलमानों मन से वनकस बाजी सारी न क्या बाजी तिम तिम गुनाह तरान सवाब कम तरान तिम दपान अगर तुम सवाब करान गुनाह क्या करान दपान हूँ अलग यह अलग हजस तक हक तवान जियारतस तक अख अकिस पे जुल्म करान मज तुम जियारतस गयो तमिस नश यम पन तमाम अयाल पन नामूस पन माल फिदा कोर अत पे कि जुल्म गोस न गन च और मज गई 5 दो चलो गो जुल्म कर दपान हु गो यह गो ब्या मगर अख चीज अस नश सह गो सीरत इमाम हुसैन करबला युस अस तोत कम से कम जबान पे युस मेयार तो कहवट अगर न यह आज आसा न यह आज आसा न कहीं बिल्कुल आसा न कहीं यह कमो पकनो तिमो यम अत आशूरास मज जिंद रूद तो असीर गई अस पे थोक ब्या दोपुक तुह हसा छो कह काम करने तुह याद कर सैयदो जिक्र इमाम हुसैन यह जिक्र इमाम हुसैन करनस थी मुख्तलिफ कस्म मसलन तुम करो आजादारी जिक्र मुसीबत सैयदो शुहदा अख वक्ता अहल तशय्युन पे हेकान मजलिस करित कहीं हेकान पैगाम आशूरा खूल वनित कहीं कि नसा अगर तुम हाकिम वनकस जाबिर छु मिसल सईद शुहदा वो अमिस खिलाफ करो जंग इत कम हेकान वनित कि फलसफे आशूरा हेकान इत बयान कर कि यमो दिस तरा अख तरीक दोपक तुह करू वदन वुखनो कम शी तुह बनयु शार पर्यु मरसी पर्यु मगर मुसीबत सैयदो शुहदा यम शायर आय तिमो लेच शायरी तिमो लेच मरसी तथ मज कोर तिमो जिक्र फकत मुसीबत इमाम हुसैन मुसीबतन क्या थो जिंद सैयदो यह रूद ना बिलाखिर यम सात आशूरा गो शी गई मुतफर्रिक शी एक जाय कहीं यम चल यम रूदी न रूद कोफस मज न रूद मदीनस मज चूंकि शीन पत लज हुकूमत ये आशूरा ब्रोट आशूरा पत तिम आशूरान कोर वारिया बोड़ तिमन होक न पत समित अकिस जाय कहीं अमा अख चीज बनो बाइस कि मुश्तरक रूद यह अफ्रीकास मज बसान ओसा यह ईरानस मज ओसा यह अरबस मज ओसा यह अजमस मज ओसा जिक्र सैयदो शुहदा अम रल प्रथ कुन जाय गई जिक्र इमाम हुसैन प्रथ कुन जाय मुसीबत इमाम हुसैन पे इमाम हुसैन ने मुसीबत सत रूद करबला जिंद अथ मज अगर यह 10 बैत लेखान अख बैत अमिच लेखान अख मिस्र या 2 मिस्र लेखान यह शायर कि इमाम हुसैन सा दुत जू पन्निस बड़ बाब सुन दीन यह लेखान 10 शारों मज यह अख शार यम चीज रूद गसान चूंकि इत कन बे क्या करू जियारत करू इमाम हुसैन जियारत 2 किस्म बेहतर जियारत करने गु करबला कब्र इमाम हुसैनस करू जियारत तथ पन फलसफ चूंकि यम सात यमो हेक न जिक्र इमाम हुसैन मिटायित कह यमो दोप अस मिटाओ करबला अस मिटाओ सो निशानी युस यहुंद मरकज बन्योमुत छु यम गई न खुदाय सिंज मनशास पे यम गई न कामयाब खुदाय सुन यसन ओस यम गछन यम गई न कामयाब पत दोप यमो ना जिक्र इमाम हुसैन तिम करू कहीं युस अत जियारत अहल बैत इमाम सादिक अलैहिस्सलातु वस्सलाम पन्न दोस्तन यारन फरमावान कि तुह छु ना गछान जियारत करने तमिस इमामस यम सुंद हक तुह सारियो खत चोर छु यम छस दर जवाब और फरमावान कि यबन रसूलुल्लाह वनकस छु सन इमाम तुह तुहुंद हक छु अस सानन गर्दन पे चोर अस कोत गछो अम खतर तुह क्या छु यह वना इमाम छ फरमावान तुह पज जियारतस गछुन
کربلا سیدو شہدا أمۍ سُنٛد حق چھُ تۄہہِ پٮ۪ٹھ واریاہ ژوٚر یہِ کوٚر اکھ طرح اکھ دِژ أمۍ کہِ پرٛٮ۪تھ اکھ ہسا گژھِ نیرُن زیارت کرنہِ سیدو شہدا یِم چھِ نزدیٖک نزدیٖک یِم کوفس منٛز بسان ٲسۍ یِم نزدیٖک اتھ ٲسۍ امہِ پتہٕ چھِ وۄنۍ یِم دوٗر یِم شیٖے ژٔلۍ دوٗر ژٔلۍ تِمن دوٚپُکھ تُہۍ ٲسۍزیو پرٛٮ۪تھ نٮ۪مازِ پٮ۪ٹھٕ یاد کران سیدو شہدا نٮ۪ماز ییٚلہِ تُہۍ مۄکلٲیِو مستحب چھُو تُہۍ پھِرِو قبلس کُن تتہِ ؤنِو السلام علیکہ یا ابا عبداللہ السلام علیکہ یا ابن رسول اللہ السلام علیکم ورحمۃ اللہ یہِ گژھِ تُہُنٛد آسُن بیٚیہِ روزِ عاشورہ پننٮ۪ن گرن منٛز بِہِو پنٕنۍ بٲژ رٔٹۍوُکھ یہِ مُصیبت پھِرِو پننٮ۪ن بٲژن منٛز تاکہِ یہِ پکہِ نسل در نسل بیٚیہِ کھٔسۍزیو ہیوٚر چھتس پٮ۪ٹھ تتہِ کٔرۍزیو یا اگر کانٛہہ کُنہِ جایہِ تھزر آسیو کربلا کُن کٔرۍزیو بُتھ زیارت کٔرۍزیو سیدو کیازِ یہِ انقلاب یہِ اہلِ بیتن ہُنٛد دیٖن ییٚمہِ خٲطرٕ قۄربٲنی دِژ سیدو شہدان یہِ چھُ کُنہِ تہِ حالتس منٛز زندٕ تھاوُن کمن چھِ أکِس لۄکچہِ جمٲژ یِمن خلاف چھِ پوٗرٕ حکوٗمت تہٕ بٔڑ اکھ میجارٹی یۄس ونان چھِ نہ یِتھ کٔنۍ چھُنہٕ یاد تھاوُن کِہینۍ یِمو کٔر سٮ۪ٹھاہ کوٗشش امے آو یُس مےٚ زیارت یہِ حدیث ووٚن امے آو یہِ یُس اکھ زیارت کرِ سیدو شہدا سٕنٛدِ قبرِ فرات کِس بٔٹھِس پٮ۪ٹھ سُہ چھُ تیُتھُے ییٚمۍ زیارت کٔر خۄدایس عرشس پٮ۪ٹھ بیاکھ اکھ رِوایت چھےٚ امامِ رضا علیہ الصلوۃ والسلام سُنٛد یہِ فرماے اِنَّ ایام زائر الحسین علیہ السلام لا تحسب فی اعمارہم ولا تعد من آجالہم ییٚلہِ کانٛہہ گژھِ زیارت کرنہِ سیدو شہداس ییٖتِس کالس سُہ کربلاہس منٛز روزِ تِم دۄہ چھِنہٕ تٔمۍ سٕنٛدِ وٲنٛسہِ منٛز شُمار گژھان کِہینۍ یہِ چھُ اکھ عظمت سیدو شہدا تۄہہِ منٛز گوٚو کانٛہہ زیارتس 4 دۄہن روٗد 5 دۄہن روٗد حتاکہِ بیاکھ رٮ۪وایت چھِ کہِ معصوٗمس کوٚرُکھ سوال اکھ نفر گوٚو زیارتس یہِ روٗد 10 دۄہن یا 15 دۄہن روٗد کربلاہس منٛز 15ہہِ دۄہہِ ووت یہِ گرٕ یہِ موٗد اِمامن فرموو أمِس اوس موت 15 دۄہ برونٛٹھ چوٗنٛکہِ یہِ گوٚو کربلا یِم 15 دۄہ آیہِ نہٕ أمِس لیکھنہٕ کِہینۍ یہِ ووت گرٕ یہِ موٗد ہو یہِ چھِ یِم حدیث چھِ فقط کٔمِس مُتعلق سیدو شہداس مُتعلق حتیٰ رٮ۪وایت چھِ یہِ کہِ پگہہ روزِ قیامت تمام لُکھ ییٚلہِ زائریٖنے امام حُسینن وٕچھن یُس تِمن سۭتۍ خۄداوندِ مُتعال سُنٛد اکھ الگ توجہ آسہِ تماہ کرن سٲری اسہِ آسہِ ہا اکہِ لٹہِ کٔرمٕژ زیارت سیدو شہدا اگر نہٕ پسہِ منظر کربلُک انسانس ذہنس منٛز آسہِ نۄم رٮ۪وایت چھِ باسان عجیٖب غریٖب اکھ قدم تُلِو تُہۍ زیارت امام حُسینس کُن أکِس قدمس یِنو تۄہہِ 7 حج 7 عمرہ لیکھنہٕ ہُہ کیازِ امام حُسینس کھۄتہٕ چھُ افضل رسول اکرم صلی اللہ علیہ وآلہ امام حُسینس کھۄتہٕ چھُ افضل فاطمہ زہرا سلام امام حُسینس کھۄتہٕ چھُ افضل امیر المومنین تتہِ چھنہٕ یِژھ کتھا تتہِ چھُنہٕ یِتھ چیٖز آمتی کیازِ فقط سیدو شہدا یُس اکھا نیرِ گرِ امہِ قصدٕ کہِ مےٚ چھِ کرٕنۍ زیارت سیدو شہداس یتھ چیٖزس پٮ۪ٹھ تٔمۍ سُنٛد سایہِ پیٚیہِ یتھ چیٖزس پٮ۪ٹھ تٔمۍ سُنٛد سایہِ پیٚیہِ سُہ چیٖز کرِ تٔمِس خٲطرٕ دُعا پتہٕ فرماوان امام صادق علیہ الصلوۃ والسلام کہِ ییٚلہِ آفتاب تٔمِس پٮ۪ٹھ پیٚیہِ أمِس زٲیرس پٮ۪ٹھ تٔمۍ سٕنٛدٮ۪ن گۄناہن گالہِ سُہ تِتھ کٔنۍ یِتھ کٔنۍ نار زِنِس ختم کران چھُ أمۍ کیاہ چھُ کوٚرمُت بہٕ ہسا درٛاس زیارت کرنہِ امام حُسین امام حُسینُن دیٖن گژھِ محفوٗظ روزُن سُہ کِتھ کٔنۍ روزِ امام حُسینُن یاد گژھِ محفوٗظ روزُن سُہ کِتھ کٔنۍ روزِ یِم مُحِب چھِ یِم حقیٖقت پسنٛد چھِ یِمن حق تہٕ حقیٖقتس سۭتۍ کار چھُ تِہنٛدِ زندگی ہُنٛد اکھ یہِ چھُ تِمن چھِ حٲضری دِنۍ اتھ حق کِس میدانس منٛز ضروٗری چھکھ حٲضری دِنۍ یعنی یُس اکھا
इमाम हुसैन वत आसि तम सुन नमाज छ तीतिस कालस ना तमाम यीतिस कालस नु जियारत सैयदो शुहदा कर यस नमाज सो परान छु यमि नमाज हुंद फलसफा तमिस पता छ सो नमाज छ बचोमुस खून सैयदो नतस नमाज परान सारी यजीद तोस नमाज परान उमर साद तोस नमाज परान शमर तोस नमाज परान तिमो मज ओस न बे नमाज कहन खब अगर अस त सोय नमाज परो मोकली अस गई तिमन इमाम हुसैन हो ब्याख नमाज पर तुम परू नमाज नमाज सत करू मेराज तुम जिम्मेदारी तह दीन त्रावान छु सो वलियो नमाज सत नख येल तुम यह जिम्मेदारान नमाज परू अत नमाज पत गई जिक्र आसन तम सज यमी नमाज तुम हेचनो सैयदो शुहदा यम ब्याख अख रिवायत आज इमाम सादिक अलैहिस्सलातु वस्सलाम मिन अहब्बिल अअमाल इलल्लाह तआला ज़ियारत क़ब्रिल हुसैन अलैहि सलाम महबूब तरीन कामों मज यस अख काम छ नज़द परवरदिगार आलम सो छ ज़ियारत सैयदो शुहदा अस निश रवायत अरफा रोज़े अरफा युस छ येलि सारी हज यम मेहमान खुदा आसान छ यम सारी हज छ जमा गसान अरफात किस मैदानस मज अरफात किस मैदानस मज जिक्र छ आसान करान खुदाय सज मेहमान छ खुदाय सज रवायत छ येलि आफताब खसान छ खुदावंद मुताल यस गोडनिच नजर करान छ सो छ ज़ाइरीन सैयदो शुहदा क्याज अस मन रिवायत यानी शियन मन रिवायत बेहतरीन वक्त इमाम हुसैन जियारत बेहतरीन जमान इमाम हुसैन जियारतों मन सह रोज़ अरफा यानी नयम जिलहज जियारत करें सैयदो शुहदा इमाम हुसैन ज़ायरन पे गोडनिच नजर रहमत करान खुदा तम पत पन्न मेहमानन पे क्या युस हज करने यम द्राय सह हज युस बचो सैयदो शुहदा सह ब्याख कत वनकस छा या न सह ब्याख कत क्या मुसलमानों कोर वारियन चीजन पे कॉम्प्रोमाइज खूब आज अरबिस्तानस पे तिम हुकूमत करान यम वनकस तिम कार बे अंजाम दिवान छ यम 53 वरियन रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लमो मेहनत मशक्कत करित खत्म करे बुत परस्ती करन खत्म जजीरतुल अरबस मन छ मंदिर त वनकस बुत परस्ती छ गसान शराब करन खत्म जजीरतुल अरबस मन छ शराब दिवान चन आराम सानिवान बगराउन जना करन खत्म जार करन खत्म यम सारी चीज आय वापस अथ जजीरतुल अरबस मज युस जजीरतुल अरब सोरे मुसलमान बनो दर हयात पैगंबर अकरम सल्लल्लाहु यह मज सारे बुराई सनक खत्म करित आज आयम बे इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम ती वनान कि तु छुना वुछान तह बनेयु तिम हाकिम यम तिम काम अंजाम दिवान छ यमन निश मना करान छ रसूल अकरम सल्लल्लाहु तुहुंद हाकिम तुहुंद इमाम तुहुंद लीडर छ शारिबुल खमर सह शराब चवान इस कुरान त हराम करान इस रसूल खुदा शराब यह कातिल यह बेगुनाहन मारान अब आज त क्या हालत बिल्कुल सोय इसराइल मर 70,000 फलस्तीन बेगुना कत्ल गारत वन चलान वन चलान शायद रात कि रात हमल गोमुत सड़कन पे खून सह कोर इसराइल वह मीडिया ओकुन कह चूंकि डाइवर्ट गो बेस चीजस कुन लिजा मीडिया वनकस तम चीज हाईलाइट करान इसराइल वनकस ती करान इसराइलन मर तुहद 70,000 नफर बेगुना पान वोन दोपुन हमास 8,000 नफर यमन सत मे जंग करन तिम 8,000 खूब मानतो तुम 8,000 270,000 क्या कर 70,000 नफर मरन पत युस तमिस ब्याख साथी तम वोन तमाम इन अरबकन दनक तुह अनो बह अकिस रज मज तुह करू अकिस चीजस पे इत्तेहाद सह क्या सह अब्राहम एकॉर्ड
ابراہم ایکارڈُک ساروی کھۄتہٕ بوٚڑ فٲیدٕ کیاہ چھُ یُس اتھ پٮ۪ٹھ ساین کرِ تٔمِس چھُ یہِ مانُن کہِ اسرائیل ہسا چھِ سٹیٹ اکھ پگہہ ترٛایہِ تٔمۍ سٕنٛدِس مُلکس منٛز سُہ سفارت خانہٕ پتہٕ یہِ باقٕے چیٖز کران یہِ کینٛہہ اسرائیل کران چھُ تتھ چھُو تۄہہِ مۄہر تراوُن یہِ چھُ کران صحیح خوب یہِ اسرائیل کمن چھُ ماران عیسٲین ہیٚندٮ۪ن کمن چھُ ماران مُسلمانن یہِ مارِ اوٚتانۍ اوس یہِ کُنُے زوٚنُے کران مُسلمانن اوس اکھ چیٖز کہِ أسۍ نسا چھِنہٕ أمِس سۭتۍ وۄنۍ ییٚلہِ تُہۍ ایکاڈس منٛز یِیِو وۄنۍ ییٚلہِ تُہۍ اتحاد کٔرِو اتھ ایکاڈس تُہۍ ساین کٔرِو اسرائیل کٔرۍوُن تُہۍ تسلیٖم امہِ پتہٕ یِم تہِ اوٚتانۍ تہِ ٲسِو تُہۍ کُنہِ نتہٕ کُنہِ طریٖقہٕ شریٖک اتھ منٛز وۄنۍ گٔژھِو تُہۍ مُستقیٖمن شریٖک وۄنۍ اوٚتانۍ اوس اسرائیلس ژھانڈُن کانٛہہ نفر یُس تٔمِس دِفاع کرِ ہا ییٚلہِ تُہۍ وٕچھون ہندوستانُک پرایم منسٹر گوٚو تور یہِ اوس ڈیلِبریٹلی اکھ ایٹمپٹ اکھ چوٗنٛکہِ اسرائیل کِس پرایم منسٹرس ٲسۍ نہٕ دِوان اورٕ یورٕ گژھنہٕ تٔمۍ ووٚن دوٚپُن مےٚ چھُ اکھ بوٚڑ قدم تُلُن مےٚ چھُ ایرانس پٮ۪ٹھ حملہٕ کرُن کانٛژھا گوٚژھ توتہِ آسُن یُس مےٚ سۭتۍ روزِ ہا اکھ بوٚڑ ڈیموکریٹک مُلکا چھُ ہندوستانکُے پرایم منسٹر گوٚو تِمو کوٚر اصل پٲٹھۍ یہِ کیش اسہِ سۭتۍ ہسا چھُ ہندوستان کتھ منٛز أکِس آزاد مُلکس پٮ۪ٹھ غٲر قانوٗنی حملہٕ کرنس تِمو کوٚر ہُہ پگہہ ییٚلہِ وۄنۍ 40-50 مُلک سۭتۍ روزان یہِ ایکاڈ کمن چھُ یہِ چھُ اسرائیلس یہِ چھُ امیرِکاہس بیٚیہِ چھِ باقٕے مُلک ییٚمہِ ساتہٕ یہِ ایکاڈ گوٚو پگہہ مارن مُسلمانن سٲری چھِ شریٖک کتھ کرِ نہٕ پتہٕ کٕہٕنۍ بیاکھ اکھ نٔو چیٖزا گوٚو ساین پیٖس ٹریٖٹی تتھ منٛز چھُ تعجُب کہِ امن چھُ کرُن اسرائیلس تہٕ فلسطیٖنس نہ چھُ فلسطیٖنکُے کانٛہہ تتھ منٛز نُمٲیندٕ نہ چھُ اسرائیلکُے کم تانۍ چھُ وپر تِم چھِ پانے ساین کران تِم چھِ اتھ پیٖس ٹریٖٹی پٮ۪ٹھ ساین کران فٲیدٕ کٔمِس چھُ تُلُن امیُک فٲیدٕ کٔمِس چھُ تِمن یِم اسلام دُشمن چھِ یِم مُسلمان دُشمن چھِ تِمن چھُ فٲیدٕ تُلُن امام حُسین چھُ آز برونٛٹھ 1423 ؤری یی کٕہے کتھ ونان یِہے بِلکُل یِہے کتھ ونان کہِ تُہۍ چھِو تٔمۍ سٕنٛز حکوٗمت قبوٗل کران ییٚمِس منٛز نہٕ کانٛہہ صفتٕے چھِ کہِ یہِ ہیٚکہِ حٲکِم بٔنِتھ شارِ مُلک ہم اسا غٲر اِنسان چھُ یہِ ٹرمپن ترٲے ٹاور عربس منٛز چاہے کویتس منٛز چاہے بحرینس منٛز چاہے سعودی عرب تتہِ چھےٚ نٮ۪ماز یِوان پرنہٕ تتہِ چھُ مُلک جہانُک فحشا و مُنکرات تتہِ انجام یِوان دِنہٕ ہُہ مُسلمان چھُ ٹھیٖک اسہِ چھُ خانہ کعبہ ہُتنس بیٚیہِ اگر سعودی عربس پٮ۪ٹھ کینٛہہ ونو أمِس چھِ دپان نہ تُہۍ مہ ؤنِو اتھ پٮ۪ٹھ تتہِ چھُنہ خانہ کعبہ ہُہ بِلاخٕر خانہ کعبے چھُنہ بچاوُن مقصد چھُنہ خانہ کعبہ بچاوُن اگر خانہ کعبس منٛز نیبرٕ کنہِ سُہ دُکان آسہِ ییٚمیُک پونٛسہٕ مُستقیٖمن گژھان آسہِ اسرائیل کہِ آرمی تمہِ سۭتۍ آسن تِم ویپنز ہیوان سُہ آسہِ استعمال گژھان بے گۄناہ فلسطیٖن پٮ۪ٹھ ژٕ کُس ہو چھُکھ یُس حج کٔرِتھ نیران چھُ تتہِ نہ چھُکھ سُہ چیٖز ہیوان تِم پونٛسہٕ چھُکھ ژٕ دِوان گوٚو تِم شُرۍ کم چھِ ماران امام حُسین چھُ یہِ ونان بہٕ کرٕ نہٕ حج مگر حج چھُ بچاوُن سعودی عرب چھُ بچاوُن حجاز چھُ بچاوُن مدیٖن چھُ بچاوُن کمو نِش ہے نسا یِم چھِ یژھان اتھ پٮ۪ٹھ حملہٕ کرُن نہٕ کٕہٕنۍ کانٛہہ مُسلمانٕے چھُنہٕ اگر سُہ بد سے بدتر تہِ آسہِ اگر یزیٖد نسل آسہِ سُہ ہیٚکہِ خانہ کعبس پٮ۪ٹھ حملہٕ بیٚیہِ ہیٚکہِ نہٕ کٕہٕنۍ مُسلمان امام حُسینن دیُت زوٗ خانہ کعبہ بچاونہٕ خٲطرٕ امام حُسینن دیُت زوٗ حج بچاونہٕ خٲطرٕ آز چھُ اربعینس منٛز چھِ یِہے کتھ اسیٖرانہِ کربلا یِوان بیٚیہِ یاد پاونہِ کہِ تۄہہِ یۄس ذمہٕ دٲری چھو سۄ چھو تۄہہِ نکھٕ والٕنۍ تُہۍ مہ مٔشرٲیِو الوداع الوداع یا حُسین الوداع یُس تُہۍ روزِ عاشورہ کران الوداع چھُنہٕ آز تہِ چھُ بیٚیہِ تُلُن کیازِ لُکھ چھِ کوٗشش کران امام حُسینس کڑن جامعہ منٛز نٮ۪بر أمِس برن حٲشیس کُن پتہٕ یہِ کینٛہہ أمِس خۄش کرِ سُہ چھُ کران اربعین آو واپس اسہِ یاد دِنہٕ آز تہِ چھُ بیٚیہِ عاشورہ آز تہِ چھُ بیٚیہِ تی کتھ طریٖقس منٛز گٔژھِو سا قبرِ سیدو شہداہس پٮ۪ٹھ گٔژھِو سا کٔرِو زیارت مومِن سٕنٛز علامات چھِ زیارت سید الشہدا روزِ اربعینس یُس کانٛہہ مشی کرِ یُس کانٛہہ پیادٕ پکہِ یہِ چھُ احترام کران سیدو شہداہس احترام آیت اللہ شبیری زنجانی خۄدا تھٲیِن تِمن محفوٗظ مرجے تقلیٖد چھِ تِم چھِ فرماوان اکھ بوٚڑ اکھ آیت اللہ اوس سُہ آو قوم
तम पत ओस तमिस समखुन आयतुल्लाहुल उज़मा बुरूजर्दी रिज़वान अल्लाह ताला अलैहि मगर अमिस ओस न हेकत कि अमिस वन तो कुन वसील के जरिए पकनावान ये नजदीक वोत या मदरस या घर आयतुल्ला बुरूजर्दी अम वोन सत मे त्रयू पत्थर बह पक ये पींतिस पक दोपस जनाब ऐसी सख्ती पकन ना चूंकि यह बोड़ मर्ज तकलीद यह बोड़ आलिम एहतराम बह गस इत तुहद नखन पे और बल्कि बह कड़ कह कदम एहतरामन इथे कन वन तुह यू पकान पकान सैयदो शुहदा खुदा कर सारनी जियारत अरबईन नसीब खुश किस्मत तम लुक यम आज या वत या करबलास मं या पगह वात खुश किस्मत तम दुनिया मज अगर जन्नत वुचन सह करबला बेहतरीन काम यह सह जियारत अरबईन तमाम जियारतों मज बेहतरीन जियारत यमुक यीतिस काल अगर इंसान अकि लट गि यीतिस काल जिंद तम चीज तमिस जहनस मज रोजान अरबईन जियारत अरबईनस मेजबान त अरबईन ज़ायर मेहमान अत मेहमान खान अरबईन कन ज़ायरन प्रारान आसान अरबईन वारियान जख्मन दवा करान वारियान जख्मन दवा करान अरबईन तसल्ली दिवान जनाब ज़ैनब अरबईन तथ वन चूंकि ये लुक आसन गसान वनकस करोरन मज लुक गसान बे सारी खुद खूबसूरती अत कि शिये यत गसान अरबईनस शिये गसान अरबईनस सुन्नी त गसान अरबईनस ईसाई त गसान अरबईनस यहूद त गसान अरबईनस गैर मुसलमान त गसान अरबईन बेहतरीन जमान ये लुकन शनाख्त गसान हुसैन क्या अरबईन पर्जनावान इमाम हुसैन शर्त अकोई इंसान गस खुदा रचन इंसान शक्ल आस इंसान आसन सु योत यमिस न इंसान तमिस इमाम हुसैन सम यम त इंसान आसन तो यमन निश पैगाम सैयद शुहदा वात तिम लोल सान नेरान यम न ज़ां हिजाब करान आज तिम त बे दीनक तिम त दपान आज खुशी हिजाब कर पकान करबला कुन तिम यम लफ्ज त करान इस्तेमाल इंसानन हुंद समंदर युस रवान दवान अकिस मरकजस पे यथ मरकजस मज दफन इंसानन हुंद इमाम यह अरबईन सारनी यह जिम्मेदारी गो सईद शुहदा सुन पैगाम वातान चूंकि आजादार अगर यह करो कतअन इमाम हुसैन बुलाए अरबईन खुसूसन तुम जवान हाला रात तोरम अर्ज वन अड़ ग वुह पुनस लट असल हाला अस नश रवायत तज मासूम कि कम से कम वरियस मज ग अक लट जियारत इमाम हुसैन कर मगर यप तम तचान शौक गो जियारतस रात तोरम अर्ज यमन शौक हकीकतन दिल तिमन करबलास मज मगर माली हालत छक न तम हेकन योर बह प्रथ वरिय गसान अगर बह अकि वरिय तिमो मज कह नफर सोजन मेन जियारत कर ये कबूल इमाम हुसैन अस वनकस तिम तमन 10-15 वरी गई गसान 5 लट गई 8 लट गई मगर तिहन इलाकन मज तिम यम रातस दोहस वदान कि या इमाम हुसैन मरव तो वो न करबला शीयस प्रथ अकिस तमा शी प्रथ अका वन खुदाया जू कड़जम न तीतिस कालस न अकि लट सह जरी वुछा उम्मीद अस बेमार पेवान अमिस डॉक्टर वन दपान ऐ बनी न इलाज कुन अमिस कनन गसान महलस मज या गामस मज कंस गसन करबला यह बिचोर उम्मीदन तमिस नश गसान यह सोन अकीद
यह तमिस जार पार करान ये अचक हरम अबुल फजल अब्बास मज ये वातख रोज़े इमाम हुसैनस मज तत वनजस दोजदार चोन बेमार वुस न इलाज बनाने ते मगर ना उम्मीद कह तमिस पता शफा खाना ये सारे इलाज मिलान यह सन सकाफत कंस मुश्किल सह बोजान कंस ज़ाहिरस गो तमिस गसान गर यह मुश्किल हेत गई मेनिस आगस दपस चोन दोजदार दूर अकिस जाए छस न हेकत योर वातनस वन मेन अर्जी छे यिथ कन यम गसान अगर 2 करोड़ 3 करोड़ 3 करोड़ गसान कह अकिस नफर 10 आसान वोनमुत इल्तिमास दुआ यम सोरे सह बार हेत गसान पे वातान याबा अब्दुल्ला अच्छी सफीर आमुत पन्ने इलाक यिथ कन मुश्किल यिथ कन बेमारी यह मुश्किल आज आमुत वह अमिस पाने खुदा तौफीक दिए बेमार रूही बेमार जिस्मी बेमार खुदा दियस तौफीक इस्ताद रोज हरमस ब्रोट कन तमिस खतर काफी युतुई सह खुदा वुम न तमा कह वन अगर बह अमे बेमार सत मर त मसल बहुस आमुत जियारतस ये मे मौत यी मे यी जियारतस सईद शुहदा मे यी जियारतस सईद आज सुई लुख वनकस परवानक पट अंद अंद फेरान सईद शुहदा रिवायत मुताबिक अरबईनस मज वस जनाब ज़ैनब फर्क गसान करबला आबाद वुचान दिल खुश गसान चूंकि ये बूजमुत सहरा बियाबान कब्र पे साय यह बूजमुत तौर वुचान तत वुचान हरम सजायत जरी बनयत फर्श त्रयित सोरे कह दिलस सुरूर हिवान सुकून हिव मिलान कि यह सो कबर कह साये मिलान इमाम हुसैन कब्र कुन यमिस नजर पे इमाम हुसैन जरियस कुन तमिस हाल रोजान कह मगर यह कि आज कबर ननसी तापस मगर ज़ैनबन कबर तिथे कन वुचमत जनाब ज़ैनबन त्रो बोय ताप तच सेक पे ये जनाब ज़ैनब कुबरा द्राय फरियाद दितन बोजन वल मोसुस कहन वन कमिस पत दितुन फरियाद मदीन कुन बड़ बाबा ऐ पे सलाम मलाइकन हज षुक वुचान कित कन डोलान सईद शुहदा षुक वुचान कित कन ताप तच सेक पे ज वुच अमिस चुक न प्रोन जाम त नाल थोमुत बड़ बाबा षुक वुचान कफनस सुम छास न थोमुत कहीं कित कन करबलच गर्द कफन बदल पे पमस बड़ बाबा षुक वुचान कित कन बदनस पार पार आमुत करन यह जनाब ज़ैनब यस नेरा नेरा वुचान अमा ये वापस आय वचन हुसैनस वुचान कह अमा कबर तिथे कन तथ साया तथ साय तह तुम करो तस्वुर बूजमुत करबला खुदा करनो नसीब नेसान ये तुम करबला वो तुम वन आसान दिवान तुम ानान आसान तम वो वन यह गो मकाम अली अकबर तुम गो दवान तोतनस तुम पृछो क्या गो मकाम अली अकबर दपनो ये शहीद गोमुत शबे पैगम्बर तुम बिहू वदू पत दपनो यह गो मकाम अली असगर दपिस यस क्या दपान यस कोरुक जबा शुरतुन बच तुम गो प्रत कुन जाए यह तुम वुचनो तुम वनान वनान या ततनस लिखित ये वुचमुत ये जनाब ज़ैनब आमस करबला कुन अमिस हुई करबला ददिमत खीम तिम बदन डोलान इमाम हुसैन कत्ल गहस मज पे जनाब अब्बास फुरात किस बठिस पे तिम बदन पार पार ये वुच अमिस पे ना याद बोय ओसुम यतनस इस्ताद आसान बयस इम सारी असहाब यतनस यह खीम गाह यह कत्ल गाह यतनस दितुन यह फरियाद यतनस वोनक मे दियो त्रेश मेनिस असगरस दियो त्रेश यमिस पे जनाब ज़ैनब कमिस वन
मे क्या करबला अख रवायत दपान जनाब ज़ैनब करबला बीठ पत समे तक रवायत तत बनी हाशिम क्या आमत जियारतस बे अतराफन हिंद क्या आमत तिम आय रवायत कह वन जनाब ज़ैनबन वोनुक तुह बूझो बह वनो मे दितुक न वन कुन जाय बह वनो दपस या ज़ैनब ऐ क्या वन न तुह क्या वुचान दपस या ज़ैनब वुचान करबला यथ मन कबर न युतु योत यह कत्लगाह मे वन पेवान याद यह शिमर कित कन चकम सान सीनस सफा जनाब ज़ैनबन सारी चीज वुचमत सह वन यह सो जाय यस बई सबस डेकस कन लायक यह सो जाय यस हल्कस तीर लोयहस यस शुंब यस प्यो गुर पे इमाम हुसैन यस त्रवन लार पत न हेकत कहें अम पे रटान कबरन पे गसान अख फरियाद अत फुरात किस बटिस पे जनाब अब्बास सद कब्र पे बीठम अब्बास ये द्राख असा रो आराम तम ये द्राख बस फुट कमर तम दुत फरियाद अलान इन कसर जहरी पाया ये द्राख तम पत कोर दुश्मनो जुरत अस कुन त्रावन नजर ये गुर प्योख अस सोरे उम्मीद सारी अस रूज न उम्मीद जिद अगर आस हक वुचक सान खीमन कित कन गुंडुक नार पाई मैंने अगर आस हक वुचक यमन शुरन कित कन लायक चपात पाई मैंने अगर आस वुचक यमन लक्चन कोरन कित कन न्यू गोशवार गोश मज जनाब ज़ैनब यम ग्राव करान ततनस यमन तस वन वलु बह वनो कुस मुसीबत कतनस आव ये इमाम द्रायो लकट कूर द्रायस पत दस बाबा सह रुकख ना अकिस लहजस बह कर नजर बह तुलहा तोश यह सो जाय यस इमाम गुर पे वोथ सो लकट कूर रटन सीनस कित ये कबर रटमुत वोनमुत बह सबा मे ना प्रिजन सो लकट कूर कत त्राव सो बसबा वारिया लकट लकट शुर तम मूद वते ये शाम गसान चल लकट कूर थम शाम किस जिंदानस मज बसबा बह कूता वन अस पे कूता जुल्म गो बसबा अगर मे इजाजत आसा बह हाव यत बदनस कत्या तजियान लायक बसबा ये करान हुसैन शिमर तजियान लायक तथ कब्र सती कत्लगाह यम गमत आसन तिमन आस पता अथ सती जनाब ज़ैनब वन यह सो जाय यथ जाय बह आखिरी मुलाकातस आयस बह आयस आखिरी मुलाकातस यह सो जाय यस लक्च कोर बेसर बाब सुद बदन नाल मत रोट दपनम पफाई कम कर यतीम पफाई यम रग कम सच यह सो जाय यतनस पुत्र मोज लेल करा पन्निस हुसैनस पुत्रो पुत्रो
ay mardas İmam Hüseyin dost Kıdırdar bani divan medanı Nizam cigarat nocvana Sarının teşvi cinnatı barı Nizam cigarat nocvana Sarının teşvi cinnatı barı Peşdeçen tagto potro yat jigras İmam Hüseyin dost Kıdırdar bani divan medanı Peşdeçen tagto potro yat jigras İmam Hüseyin dost Kıdırdar bani divan medanı potro gat gamaz çeşman potro gat gamaz çeşman potro bat zehras İmam Hüseyin dost Kıdırdar bani divan medanı Svaglal barut ho potro te zaminas İmam Hüseyin dost Kıdırdar bani divan medanı Emni hal potro mat marta Fethi'den tenha Fatıma
साए पुत्रो तू मजार इमाम हुसैन दोस्त पुत्र दाज बनी दीवान मैदान मिले बाट पत्रा मरनूना आसाई पत्रा पत्रा करा मिले बाट शिगरा मरनूना आसाई पत्रा पत्रा करा मिले बाट पत्रा मरनूना आसाई पत्रा पत्रा करा दुख नेरान साए पुत्रो तू मजार इमाम हुसैन दोस्त पुत्र दाज बनी दीवान मैदान दुख नेरान साए पुत्रो तू मजार इमाम हुसैन दोस्त पुत्र दाज बनी दीवान मैदान मिले बाट पत्रा मरनूना आसाई पत्रा पत्रा करा दुख नेरान साए पुत्रो तू मजार इमाम हुसैन दोस्त पुत्र दाज बनी दीवान मैदान मैदान صلى الله عليك يا أبا عبد الله صلى الله عليك يا أبا عبد الله يا ليتنا كنا معكم فنفوز فوزا عظيما إلهي بحق الحسين وجده وأبيه وأمه وأخيه والأئمة المعصومين من ذريته وبنيه اللهم عجل فرج ولينا صاحب الزمان اللهم اجعلنا من أعوانه وأنصاره ومن شيعته ومواليه اللهم اجعلنا من المستشهدين بين يديه إلهی عاقبت ایمان کر اس عطا از سلب ایمان ده نجات از موت فجه و سوی قضا ده نجات از فتنه آخر الزمان تاو در امان نعمات کر فراوان تجارتا زراعتا مقاصبا کر برکت برکات زمین آسمان کر روزی بیمارن بخش شفا مریضن کر مداوا قرضدارن کر قرض ادا حوائج ملتمسین تاو روا خداوندا بحق سید الشہداء علیہ السلام سانن جسمانی روحانی داجن کر پنج لطفک دوا خداوندا بحق جناب زینب کبرا سلام اللہ علیہا یمت مجلس مز بیمار چیم نظرن تل بیمار چیمو بیمارو بیمار دارو التماس کرمت تمن سارنی کر شفائی کامل عاجل عطا خداوندا بے اولادن کر اولاد عطا بے روزگارن کر روزگار عطا حج بیت اللہ زیارت قبر پیغمبر ویمت المعصومین کر اس نصیب شفاعت تہند کر روزی از نار جہنم د نجات بہشت کر روزی از فشار قبر از عذاب قبر د نجات خداوندای سن ادنا تعزیداری تھا قبول اسکر با تعزیداران و شیعیان ابا عبداللہ مشہور خداوندہ بحق سید الشہداء علیہ السلام اسلام و مسلمانن کر نصرت و فتح عطا خداوندہ بحق جناب زہرا سلام اللہ علیہ فلسطین و ایران اسکر نصرت و فتح عطا خداوندہ بحق پیغمبر اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم اسلام و مسلمانن دشمن کا رخنی استنابود خداوندہ بحق امیر المومنین علیہ الصلوۃ والسلام اسرائیل و امریکہ کا رخنی استنابود علماء اعلام حجج الاسلام آیات اعظام مخصوصاً آیت اللہ العظماء سید علی سیستانی تھون بصحیح و سلامت خداوندہ بحق سید الشہداء علیہ السلام ولی امر المسلمین امام سید مجتبی خامنائی تھون بصحیح و سلامت تمن کر عمر طولانی با شرف و کرامت عطا جمیع مومنین مومنات تم پن جوارس کنی تک تمن کر رحمت و مغفرت مجلس ذکور و اناس تم پن جوارس کنی تک تمن کر رحمت و مغفرت خداوندہ اغصب کرن غریق در بحر رحمت بار اللہ بحق سید الشہداء علیہ السلام ولی امر المسلمین
रहबर शहीद इमाम सैयद अली खामनाई करुन गरीक दर बहर रहमत। खुदावंदा बिहक शुहदाए करबला व बिहक सैयद शुहदा अलैहिस्सलाम शुहदाए मुकावमत व सैयद शुहदाए मुकावमत करुन गरीक दर बहर रहमत। उलमाए आला मुहज्जिजुल इस्लाम आयात इज़ाम ज़विल हकूक असातीद मराजे किराम मखसूसन इमाम खुमैनी करुन साकिन दर आला इल्लियीन। खुदावंदा में हकीर सिन असलाफ मखसूसन जद आला जद अमजद वालिद माजिद में उन्त करुन साकिन दर आला इल्लियीन। तिम सारी करुगबा मुहम्मद व आले मुहम्मद महशूर कब्र तिहिंज कर पुरनूर रूह तींद कर पन्ने नाम इकराम तमाजिन सवाब सूत मसरूर।